ट्रांसलेशन सीरीज आज कर बह तोह ब्रोट कन लेसन नंबर 14 ट्रांसलेशन पेश। यह शॉर्ट स्टोरी लेसनस टाइटल ए हैंडफुल ऑफ डेट्स। राइटर नाव तय्यब साले। ट्रांसलेशन पेश। बह गहा तम सात वारिया लॉकुट आसन येल जन मे एग्जैक्टली याद छुन कह बह कूता बोड़ ओसुस मगर मे याद येल ते मे लूक बब सत वुछान तिम मे बुथिस मस्तस कलस फश दिवान मे बुथिस चिपनि हवान मे सत तिम हरकत करान यम हरकत न तिम मेनिस बब सत करान कह। अजीब कथा बह जहन ते पन्निस मालिस सत गसान बह सिर्फ बब सत गसान योत ते बब गसा बह सत सत आसान सिवाय सुबह क्या कि सुबह मे मस्जिद गसनुक टाइम आसान कुरान परनुक टाइम आसान। मस्जिद दरिया जमीन यह मोन दुनिया यम मेन संग मील ये जन बाकी बच्चे शिकायत करान तिम माना कुरान परने गसन कह तिम माना मस्जिद गसन कह मे मस्जिद गसन कुरान परन खुश गसान अत शायद वजह यह मे जल्दी जल्दी याद गसान और मौलवी सोब मे तम सात खड़ा करान तिलावत करने खतर यम सात दरसगाह कह मेहमान यहा और तिम मेहमान ते मेन तिलावत बूझित मुतासर गसान मे बुथिस मस्तस कलस फश दिवान तिथे कन इत कन तिम लुक दिवान यह मे पन्निस बबस सत वुछान मे मस्जिद खुश गसान मे दरिया त खुश गसान कुरान बह मकलावन परित सुबह बह दव निवान पन्ने माज निश स्लेट ठान दारित माज पन्ने ब्रेकफास्ट हेवान ब्रेकफास्ट करान बह बे दव तुलान दरियावस कुन स्नान करने खतर स्नान करान करान छांट वायन वायन यु बह थकान पत बह दरिया बटिस पे बेहमान बह दरिया बटिस पे बेहमान अत दरियावस कुन वुछान युस मशरकस कुन बसान मशरकस कुन बसित अत दरियावस बेंड गसान अकाशा कुलिन पत किन मे सोचुन बड़ खुश गसान कि यमो कुलियो पत किन अकेशा कुलियो पत किन देव बसान थद लूक बसान जय लूक बसान यमन सफेद रेश जेच नस्त मेनिस बब सद पट ये मोन बब कुन सवाल जवाब दिहा सह गोड़ शहादत च उंगज सत नस्त फश दिवान रगड़ दिवान और यताम तुहद रेशुक ताल्लुक सह सफेद तुहद रेश खूबसूरत मे जिंदगी मज तुथ सफेद चीज़ा तुथ खूबसूरत चीज़ा जहन ते वुचमुत तुहद रेश फमुक पे सफेद नरम मोन बब गसा बे वारिया थोद आसन क्या मे वुचन कहन ते तम सत कथ करान हेर वुचन बगैर युस ते मेनिस बबस सत कथ करे तमस पे हेर कुन वुचन या ये ते मोन बब कुन दरवाज किन अच्छा कुन मकानस मज गसा दाखिल तमस नमुन पेवान और तुहद नमुन वुचित मे याद पेवान दरियावुक बेंड युस बेंड दरियावस अकेशा कुलियो पत किन गसान और मे पन्ने जाय सोचन तु बड़ खुश गसान युथु बह बोड़ गस बह बन पन्निस बबस छो थोद जयल बह जीट जीट कदम त्रावान यानी कि मोन बब मे रोल मॉडल। मे यकीन बह पन्निस बब सुंद फेवरेट बच बह तम सारे टोट क्या कि मेन बाकी मामतर पफ्तर पितर तम बेवकूफ और मे गरिक वन च बड़ चालाक बच्चे मे पाय आसान मे कर असन मे कर छप कर मे याद रोजान बबस कर नमाज पर बह तमिस जाय नमाज अनान बह जगस मज वजू बनाने खतर आब भरान बबस पे मे वन कह तुंद वन बगैर बह काम करान और ये मेनिस बबस कम ये बित आसान सह मेन तिलावत बोजान और बथी तिलावत करान तुंदिस बुथिस कुन नजर त्रावान तुंदिस बुथिस कुन नजर त्रथी मे समझ तरान मोन बब गो वारिया खुश। अक दह वोन मे बबस पन्निस हमसायस मसूदस मुतलिक मे वोन बबस बबा मे बासान ऐ हमसाय मसूद खुश गसान और बबन दित हजब दस्तूर पन्ने शहादत उंगज सत नस्त फश तो वोनुन दोपुन मसूद काहिल इंसान सुस्त इंसान आलस इंसान मे तिथ लूक पसंद कह मे वोन बबस बबा आलस इंसान
क्या गो कैसस कालस कल झुकैत बोन कुन वुचित त्रो बबन ब्रोंट कुन जमीनस कुन नजर तो वनुन षुका यह रेगिस्तान पे दरिया नीलस ताम यह फूलित जमीन वुछान यह हथ फिड़ान यानी कि 800 कनाल यम खजर कुल सैंट कुल अकेशिया कुल साइल कुल यह सारी मसूदन वरासत तमिस मिले यह वरासत पन्निस मालिस निश अम पत रुक्यो बब कैसस कालस और मे तुल वक्तुक फायदे मे त्रो तथ जमीनस कुन नजर यमिच वजाहत बब करान ओस मे वन पान पानस मे क्या फिक्र छ यह जमीन कहंद तिम खजर कुल तिम बाकी कुल कहंद मे क्या फिक्र छ मे छ यह पाई कि जमीन यम कुल छ म्योन खाबन हुन दुनिया यह छ म्योन गिंदन मैदान बबन वोन बे मैंने गोबरा 40 वरी ब्रोट ओस यह सोरे जमीन यह सारी वरासत मसूद सन्ज 2/3 यानी कि 66% जमीन छ वन यह म्योन यह मैंने खतर अख खबर क्या कि मे तो ताम पाई यह जमीन छ गोड़ पेटे सन असमुच मे निश जमीन फेड़ान ते बह ये गामस मज आवस तम सात मसूद यम सारी जमीनुक यम सारी जागीरुक मालिक आज छ हालात बदलेमत मे बासान युताम मसूद जिंद रोज बह हम तुहद बाकी जमीन ते मल मे छन पाई मे क्या आव खोचुन बब सज कथ बूजित बह यहान मोन बब गश तरुन यह तम वोन यह सह वनान मे आव रहम महसूदस पे मे मसूद याद तुहज मुदर आवाज तुहद गेवन तुहद असन मोन बब जहन त असान मे वोन बबस बबा मसूदन क्या यह जमीन कुनमुत बबन दित जवाब जन यम हिसाब बबन यह लफ्ज जन वोन मे बास्यो जन कथान खौफनाक चीज आसान बबन वोन बे गोबरा मसूदन वारिया खानदर करमित ये सह खानदर करान सह मे जमीन फेड़ान कनान मे कोर जल्दी जल्दी हिसाब तेल गसान मसूदन नमत खानदर करमित बजानाक मसूद सज 3 खानदारनी मसूद सज मत शक्लस मे अछन मज तुहद लुंग खर तमिस पे छनमुत जीन मसूदन जूठ चग या छनमित नड़िस यह सारी शक्ल मे अछन ब्रोट कन बस मसूदस मुतलिक सोचान मसूद गो ब्रोट कन खड़ा बस वुचान बबस कुन बब वुचान मे कुन मसूदन वोन बबस ए आज खजर वालन खजर छान ना तोत मे बास्यो मसूदन वन यह कत दिल सह यसान पज पे मोन बब गश तोड़ युन मगर मोन बब गो थोद वथित तहजन अछन गई चमक पद तम कर मे अथस थफ तो गई खजर छान जाय कम तान उन बब सद खतर स्टूल यथ पे कन चमड़ लगित बह रूदस खड़े तत लूक अगरचे बजाना तम सारी लूक मगर बह रूदस सिर्फ मसूदस कुन वुचान मसूद बाकियों लुको निश अलग थलग खड़ा जन तमिस कह लेन देन हालांकि यम खजर छान तम सारी मसूद सद कुन कुन सात तिहद ध्यान खजर छनराय कुन गसान यम खजर हेर पे बन वस पेवान अक सात लै तम क्रख खजर कुल किस टापस पे बिहत नफरस कुन युस पन्ने तेज तो जेठ दात सत खजर छानान तो वोनस हेसान युथ न खजर कुलुक जिगर चटक कंस दित न तमिस कुन ध्यान खजर कुलिस पे बिहत नफर रूद ताकत सान तेज तेज पन्नो तेज द्रातो सत खजर छानान
زن تہِ ٲسۍ کھٔزٕر ہیٚرِ جنتہٕ پٮ۪ٹھ ؤسۍ پیوان. بہٕ چھُس مسعوٗدنہِ کتھِ پٮ۪ٹھ سونٛچان کھٔزٕر کُلیُک جِگر. مےٚ باسیٚو کھٔزٕر کُلِس چھُ زن تہِ محسوٗس کران، کھٔزٕر کُلٮ۪ن زن تہِ دِل آسان یِم دُبراے کران. مےٚ پیٚیہِ مسعوٗدٕنۍ کتھ یاد. تٔمۍ اوسُس بہٕ اکہِ ساتہٕ کھٔزٕر کُلچہِ لنجہِ سۭتۍ گِنٛدان وُچھمُت اور تٔمۍ اوس مےٚ ووٚنمُت میانہِ گوٚبرا کھٔزٕر کُلۍ چھِ اِنسانن ہٕنٛدۍ پٲٹھۍ خوشی تہٕ غم محسوٗس کران. بہٕ اوسُس تمہِ ساتہٕ أنٛدری أنٛدری شرمنٛد گوٚمُت. ییٚلہِ مےٚ بیٚیہِ تتھ زٔمیٖنس کُن نظر ترٲو مےٚ وُچھ پنٕنۍ سٲتھی رین ہٕنٛدۍ پٲٹھۍ کھٔزٕر کُلٮ۪ن أنٛدۍ أنٛدۍ جمع گٔمٕتۍ کھٔزٕر جمع کران، کھٔزٕر کھٮ۪وان. کھٔزٕر ٲسۍ بڑٮ۪ن بڑٮ۪ن ڈیرن منٛز یِوان جمع کرنہٕ. مےٚ وُچھ لُکھ یِوان تِم کھٔزٕر ڈبو سۭتۍ تولان تہٕ ٹھیلن منٛز بران. مےٚ گٔزرٲے 30 ٹھیلہٕ. تِم لُکھ درٛاے اکہِ اکہِ تتہِ ماسِوایہِ حُسین باپٲرۍ موسا سون زٔمیٖن ہمساے تہٕ بیٚیہِ 2 اجنبی اِنسان یِم نہٕ مےٚ توٚتام زٕہٕنۍ تہِ وٕچھمٕتۍ ٲسۍ. بہٕ زانہکھٕے نہٕ تِم. مےٚ بوٗز اکھ شُرنہِ آواز تہٕ وُچھُم ببس ٲس نِندٕر پیٚمٕژ. مسعوٗدن ٲس نہٕ پنٕنۍ جاے بدلٲومٕژ. تٔمۍ اوس اکھ مسواک پننِس ٲسس منٛز بوٚرمُت. سُہ مسواک اوس سُہ ژاپان زن تہِ اوسُس کُستان کھٮ۪نہٕ چیٖز ٲسس منٛز بٔرِتھ تہٕ زن تہِ اوس سُہ ژاپان فِکری اوس تران مےٚ کیاہ تتھ کھٮ۪نہٕ چیٖزس کرُن. اچانک گوٚو بب ہُشار. سُہ گوٚو تھوٚد ؤتھِتھ تہٕ تٔمۍ لوگ کھٔزٕر ٹھیلن کُن پکُن. تٔمِس پتہٕ پتہٕ آیہِ حُسین موسا تہٕ بیٚیہِ 2 اجنبی نفر. مےٚ ترٲو بیٚیہِ موساہس کُن نظر. موساہن تہِ لوگ کھٔزرن کُن پکُن مگر تِتھ کٔنۍ زن تہِ اوس یژھان پتھ کُنٕے گژھُن مگر کھۄر ٲسِس برونٛٹھ کُن پکناوان. تِمو ساروٕے بنوو اکھ دٲیرٕ گٔیہِ کھٔزرن أنٛدۍ أنٛدۍ جمع تہٕ لٲگِکھ کھٔزٕر وٕچھِنۍ. کٔمۍ تانۍ تُل کھٔزٕر جوڑا تہٕ لٲگِن کھیٚنۍ. ببن دِژ مےٚ کھٔزٕر مٔٹھ تہٕ مےٚ تہِ لٔگۍ کھیٚنۍ. موساہن تُلۍ دۄنوٕنی اتھن کٮ۪تھ کھٔزٕر ہیوٚتنکھ مُشُک تہٕ تھٲیِن بیٚیہِ پتھر. پتہٕ بٲگرٲے تِمو تِم کھٔزٕر پانہٕ ؤنۍ. حُسین سوداگرس آیہِ 10 ٹھیلہٕ، 2 اجنبی نفرن آیہِ 5-5 ٹھیلہٕ. موسا سٲنِس زٔمیٖن ہمسایس آیہِ 5 ٹھیلہٕ. میٲنِس ببس تہِ آیہِ 5 ٹھیلہٕ. مےٚ توٚر نہٕ کینٛہہ سمجھا اتہِ. مےٚ توٚر نہٕ کینٛہہ فِکرِ یِم کیاہ کران. مےٚ ترٲو بیٚیہِ مسعوٗدس کُن نظر. سُہ اوس نظرِ پھران، سُہ اوس لال پھران. دٔچھنہِ پٮ۪ٹھ کھووُر، کھووُرِ پٮ۪ٹھ دٔچھُن. یِتھ کٔنۍ 2 انمٲرۍ یِمن وتھ رٲومٕژ آسہِ تِم دٔچھُن کھووُر کران تِتھے کٔنۍ اوس موسا پنٕنۍ لال پھران، پننہِ أچھ پھران. ببن ووٚن مسعوٗدس ژٕ دارکھ مےٚ وُنہِ 50 پونٛڈ. وَلہٕ أسۍ کرو پتہٕ اتھ مُتعلِق کتھ. حُسینن کوٚر پننٮ۪ن نفرن آلو. تِمو أنۍ کھر. 2 اجنبی نفرو أنۍ اوٗنٹ. یِم سارے کھٔزٕر بوہرِ آیہِ تِمن پٮ۪ٹھ لوڈ کرنہٕ. أکۍ کھرن لٲگۍ کرٛٮ۪کھ. اوٗنٹو تہِ لوٚگ شور کرُن. تِمن اوٗنٹن اوس چانٹیو کِنۍ پوٚس نیران. مےٚ باسیٚو زن تہِ بہٕ مسعوٗدس نزدیٖک گژھان تٕہنٛدٮ۪ن پلون تھپھ کران، زن تہِ یژھان بہٕ تٕہنٛدٮ۪ن پلون تھپھ کرن. اور مےٚ بوٗز اکھ آواز ہِش زن تہِ ٲسۍ کٹہٕ بچس کھش کران. اچانک مےٚ چھنہٕ پیی کیازِ مےٚ گٔیہِ أنٛدرٕ پین ظٲہِر. میٲنِس سیٖنس منٛز باسے مےٚ پین دگ. مےٚ تُج دوٗر دو. مےٚ بوٗز ببن کوٚر مےٚ آلو تہِ. بہٕ رُکیوس کینٛژس کالس گژھا واپس کِنہٕ نہ مگر مےٚ تُج بیٚیہِ دو برونٛٹھ کُن. مےٚ باسیٚو زن تمہِ ساتہٕ مےٚ پنُن بب کھران. مےٚ تُج تیز تیز دو. مےٚ باسیٚو زن تہِ مےٚ أنٛدٕرۍ کِنۍ کُستام راز یتھ رازس بہٕ پھاش اوسُس یژھان کرُن. دو تُلان تُلان ووتُس بہٕ دٔریاو بٔٹھِس تام ییٚتہِ تتھ بینٛڈ گژھان اوس اکیشا کُلٮ۪ن پٔتۍ کِنۍ. پتہٕ یہِ زاننہٕ بغٲرٕے بہٕ کیاہ کران مےٚ تُج پنٕنۍ اونٛگُج ترٲوٕم پننِس ٲسس کُن، نِیَم پننِس ۂٹِس کُن
تہٕ کھٲڑِم اُلٹی سۭتۍ تِم سٲری کھٔزٕر واپس